संगवारी हो जोहार। नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी आप मन ला हमर यूट्यूब चैनल में तो मिलते रहिथे। इही कड़ी में ना जो छत्तीसगढ़ के फेमस कॉमेडियन हवे आनंद दास मानिकपुरी, ओखर एक ठो नवा छत्तीसगढ़ी फिल्म आने वाला है। आनंद दास मानिकपुरी के तीसरा छत्तीसगढ़ी फिल्म, जेकर नाम होही मोर वाली अलग हे। जी हाँ, टाइटल हवे मोर वाली अलग हे, जेन फिल्म के पहला गाना आने वाला है इही रविवार के। हाँ, वो आही the ADM show के यूट्यूब चैनल मा। तो तुमन हा आनंद दास मानिकपुरी के कतेक बड़े फैन हो, कमेंट मा दे दो। बात करें फिल्म के रिलीज डेट के, त संगवारी हो, ए फिल्म के रिलीज डेट अभी कंफर्म नहीं होए हे। जैसे ही फिल्म के रिलीज डेट तय होही, आप मन ला जानकारी दे देबो। वैसे तो ए फिल्म के रिलीज डेट ना अप्रैल में होने वाला रहिस हे, रिलीज हे, पर कुछ कारण के चलते फिल्म के नया रिलीज डेट बहुत जल्द आही। तो तुमन ला ये वीडियो कैसे लगिस, कमेंट करो, बने लगिस त लाइक करो। जोहार।